श्याणा। हाँ। तन्ने भी मैं खुंड के गेर राखी हूँ जमा। क्यों? और के, या भैंस ब्याई सै न, उस दिन की आड़ा पड़ू सूं, सारी माछरां खा ली मैं तो। ये तो शुक्र है छोरा आ रहा है, ना तो वा बहू डर के मर ज्या, इतनी डरे है वा तो रात ने। तो स्याणी, तन्ने भी बेरा है, बूढ़ा शरीर हो रहा है, भैंस ब्याण लागी, एकला ब्याई जाती के? वा तो तू आड़े थी, सहारा लाग गया, नहीं किसने बुला के ल्याऊं रे? या तो सही स्याणा, फिर घरां भी तो वा बहू याणी सै, एकली कोन्या छोड़ी जांदी। अर मैं न्यू कहूँ घरां जा आऊँ मैं एक बै, थम इतना आराम कर ल्यो, इन्हां डांगरां ने पाणी पूणी प्या दिया, सारा काम कर दिया, मन्ने मतावली आ जाएंगी। तू एक काम करिए, एक बेली में तेल और नून गेर लइए, काटड़ां चटावांगे, आंट भूल जाएगा वो। ठीक सै, ल्या दूंगी। और आवटी बना लइए, मेथी गेर दी थोड़ी सी। आवटी बना ल्याऊं, तेरी चाय बना ल्याऊं। भैंस ने सवेरे की जेर कोनी गेरी है। कोई बात ना, जाऊं फिर मैं, हाँ। तावली आ जाइए, कदे मैं आड़े दुखी हो रहा हूँ। देख, 2 घंटे भी कोनी लिकड़े के डांगरां धोरे तेरे। तू जापा का काम है भैंस का। कोई बात कोनी, तावली आ जाऊंगी मैं, वो बहू ने संभाल आऊं और चाय पाणी ले आऊं तेरी। इब मैं तो आड़े रहूंगा, कुत्ता बिल्ली सौ बात डरे है। हाँ तो ठीक सै, आड़े रहिए, किते इन्ना बिन्ना ना जाइए। सुनो के, सुनो के। उठ लो ने। सोण दे थोड़ी देर। टाइम देखियो एक बार, के हो रहा है? 10 बजा हो रहे हैं। हाँ। तमने जाणा कोन्या? 10 बज गए? हाँ। मेरा यार कसूती नींद आ रही थी। भयंकर गेला हो रहा, नू रात में बे सो जाऊं। तबीयत तो ठीक है ना? तबीयत तो ठीक है, बाकी सर भारी सा हो रहा है। तो मैं सोया ही कोनी, और कालजा में जलन हो रही है। रात ने तो सब्जी में मिर्च मसाले भी घणे ना थे, के बात, किमे बाहर खा के आए थे के? अरे ना, के खाऊं था बाहर, मेरे समझ ना रही, आज डॉक्टर तै दिखाऊंगा। उए हो गया होगा, घणा वहम ना करो, इब डॉक्टर के दिखाओगे, हो जाओगा आराम। पर एक बात समझ ना आंदी, घर ना हूँ ने जब भी दिक्कत हो है, उड़े तो ढंग तै नींद भी आ जाए है, ना मेरे किमे प्रॉब्लम होंदी। आपका कहने का मतलब तो नू है कि मैं घर ना आया हो तो ठीक रहूंगा। अरे तू तो पागल होगी, मैं तो बताऊं सूं, एक दो बार होया मेरे गेल चांस है। बाहर रहो जब तो ठीक रहो, घर ना आते बीमार हो जाओ, के बात? मेरे समझ ना आंदी, बात क्या होती, ज्यादा नींद आओ है। नींद नू आवे, आप थक जाओ हो, इतने दिन दिन बाहर रह के आओ, गाड़ी चलाओ, और घर ना आए पाछे सुकून मिल जावे, जब थोड़े बहुत देर सो जाओ हो। अरे नींद आली भी देखी जा, कालजा में घणा दर्द रहे है, खट्टा खट्टा मन सा रह जाए। इससे बढ़िया तो मैं डॉक्टर दिखा लूंगा ना, कि मैं दवाई पानी ले लूंगा, हो जाएगा आराम। खाए पिए का हो जाया करे, और छोटी छोटी बातां डॉक्टर के दिखाओगे तो क्यूकर काम चलेगा? के बात, मैं कमाऊं सूं, मैं लगा दूंगा रुपये, तेरे पर ना लेंदा। बात रुपया की ना श्याणा, तो नींबू पानी बना दूंगी, हो जाओगा आराम। तै के सोचे है, मन्ने के पिया ना होगा, सब यूं करके देख लिया, कोना होंदा आराम, एक बार जाना पड़ेगा। देख ल्यो, थारी मर्जी है, मैं तो फिर भी न्यू ए कहूँ कि घणा डॉक्टरां के बहम में ना रहा करो। कोई ना, मेरे पे भी टाइम कोना है, तन्ने बेरा गाड़ी हो जाऊंगा दिल्ली, तो फिर सारी सवारी लूंगा, फिर वापस दिल्ली, कड़ा टाइम मिलेगा। ठीक सै, थोड़ी देर आराम कर ल्यो, हो जाओगा आराम। करूंगा, नहाऊं सूं, रोटी राटी खा ले, फिर जाना है। ठीक है। हो धन खोवणिया नींद नशे में। बाबू। हाँ भाई। घर कानी भी आ जाया करो, आड़े रहोगे? तन्ने बेरा है, कितना काम हो रहा आड़े। ब्याह होगी से बेरा पाट गया बाबू। ब्याह ली। ब्याह ली? वो बंध रहा काटड़ू, तन्ने ध्यान कोनी। माँ ने बताइए कोनी, मिली थी मेरे तै वे। तो सारी रात नुए तो दुखी हो रहे थे आड़े। अच्छा, अच्छा। वो रुपये कहो थे ना आप, मैं केपी आला में गिरवा दूंगा। मेरे पे कैश थोड़ा ही था। तो भाई गिरवा दे कदे, इब गेरे दे, कई सामान लेने हैं, गुड़ लेना, मेथी लेनी, खल लेनी। बाबू, इब है तो कोनी अकाउंट में, कित्ते गेरूं? शाम ने आऊंगे मेरे रुपये, आंदे गिरवा दूंगा मैं। ठीक सै, रोटी पानी खा ली के तन्ने? हाँ, खा ली रोटी पानी तो, फिर जाऊँ था, मखा ले मिल आऊँ बाबू तै एक बार। फिर सांझ ने घर ने आंदा होगा? ना, सांझ ने कड़े आ जाओ, तन्ने तो बेरा ही है, आजकल सवारी कड़े मिले है, नरी गाड़ी हो रही है। भाई, मैं एकला दुखी हो जाऊंगा। नू था तेरी माँ भी आड़े रह जांदी ना, तो रात बिरात ने एक दो दिन तो रुखाली राखनी पड़ेगी भैंस तो की। माँ तै मैं कह जाऊंगा, रह लेगी आड़े। वा नू कह सै, बहू एकली रह जाएगी घर ना फिर। बहू ने मारे कोई खास है, उल्टी बात करो थम भी। कोई ना, कह घर किमे दूर थोड़ी सै। कोई बात कोनी। कह दूंगा, उसने समझा दूंगा मैं। अरे ये रुपये आली ना बोलिए। कोनी बोलता बाबू, तेरे तै ज्यादा याद है मेरा। ठीक सै। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। सारे खिंडा के गेर रखे। के करण लाग रही हो माँ? करवाऊं के थोड़ा काम? ए बेटी, कर दिया यो, ये पीपी पापी खिंडी पड़ी थी यो। अरे ये उठा कोनी। मैं ओ हलो के ये। इब थारा बेटा आ रहा था, जब उन पर छात पर चढ़वा दे और। कौन चढ़ा एक आदमी तै? तू तो बुला ले मर किसे नै, अपने पे तो चढ़े कोनी, वो फिर भी किसे ना किसे तै कह कर नै चढ़वा दे। वा तो कोई बात ना, रोटी बना दी तने? हाँ माँ, रोटी तो बना दी, सब्जी चढ़ा कर आ रही हूँ। बेटी, तावली बना दे, तेरे बाबू नै भूख लाग रही होगी, दे आऊंगी भाज के उसने रोटी, फिर वार हो जाएगी अंधेरा में, की शायद झाड़ बोड़ा सा में दिखे सै। ये बन जा माँ, थोड़ी देर की तो बात रह रही है बस। ठीक सै, बना दे तावली सी। और वो के नाम, आज मैं घर आए सोऊंगी। क्यों हो गया माँ? हो के गया फिर, तू एकली, तन्नै डर लाग गया फिर घरां, मेरा जी दुखी पाया रहा फिर। ना माँ, इसी कोई बात कोन्या, सो जाऊंगी मैं इकल्ली। और उस दिन तो मैं नू कहूँ थी कि मन्नै डर लागे, मैंने एक वीडियो देख ली थी भूत आली, जब मन्नै नींद ए ना आई सारी रात। ए बावली बेटी, इंसान ना अपने घर में डरना नहीं चाहिए, के दूसरी जगह थोड़ी जा रही है तू, के बेरा एकली दोकली ने भी रहना पड़ जा, आदत गेर ले। जब ये तो कहूँ माँ मैं कि आप उड़े सो जाइयो, मैं सो जाऊंगी अकेली। इब मन्नै डर ना लागता, इब तो मन्नै भी आदत हो गई है। ठीक सै बेटी, तेरा बाबू भी एकला है उड़ै, तन्नै बेरा है रात नै डांगर दुखी कर ले हैं, नरे तो माच्छर लड़ै हैं उड़ै। फिर माँ फराटा रहे अपना, वो ले जाइयो आज खेत में, दिक्कत ना हो आपने भी, माच्छर तो हटावेगा कम से कम। कोई बात ना, ले जावांगे। अर वो खेत कोन्या बावली, घेर सै। ए माँ, मैं तो ध्यान ना रहती, आपने तो बेरा, मैं तो कमे जाऊँ उस साइड। आप मन्नै मना कर दो कि भाई के करेगी, दुखी ना होगी, घर का ही कर ले तू तो। तो डांगर ढोर का कड़ा होगा तेरे पे? का म्हैस बंध री सै, तेरा बाबू अर मैं तो कर भी ल्यां हाँ। जा साइड दे, साग ना बना दे। ठीक है माँ, संभालू, कदे लाग गया होगा। हाँ, बहुत जड़ा। चिंता ना करे, टेम पे आ लूंगा मैं। अरे तो लेट तो मैं ज्यादा आया था पिछली बार, मैं थोड़ा अंधेरा दाऊ हो जाने दे, कदे कोई देख ले, घर ना आना है यार। बुझा लिया के? सही है यार, घणे दिन हो गए मिले, मेरा कस्ता जी कर रहा था आने का। तेरा जी करे वो बना लिए, तेरे हाथा का मन्नै सब में स्वाद लागे है। तो यार पिछली बार तो बेरा ना तन्नै के कर रखा था, वो एंड बैंड बना रहा था जिब कही थी कि मेरी बात का बुरा मान लगी कि तू। चाचा रे, ओ चाचा। हाँ भाई। कति नाश हो गया ढूंढ का। नाश हो गया? हाँ। क्या हो गया? रो क्या है? चाचा, अक्षय भाई का एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट हो गया? अक्षय ठीक तो सै? चाचा, मौका पे खत्म हो गया। संदीप, ना, कह दे बेटा, झूठ सै या बात है, मेरा बेटा ठीक पाओगा। साणा, चाल ना। संदीप, कित सै वो? हांसी अस्पताल में है चाचा। जल्दी चलो। ओ जाने वाले आजा, तेरी याद सताए। घर का ध्यान राखिए, ठीक सै? कित जाओ भाई तुम? नैना के ससुरा का फोन आया है, उड़ै जाके आवां। 5-7 दिन पहले तो गए थे भाई, इब फेर जाण लाग रहे हो, किमे बात होगी के? बेरा कोनी, उनका फोन आया, उड़ै जाए पाछे बेरा पाटा के बात सै। तो भाभी मन्ने भी ले चालो, मैं उरे अकेली के करूंगी? सारे किते गैल गैल नहीं जाया करे, कोई घड़ी घर ने भी रुक जाया कर। तो भाभी तम घर ने रुक जाओ। काम सै मन्ने। अर्जेंट सै, जा तो जावां, ठीक? तो भाई टाइम तै आ जाइयो। टाइम तै आ जाएंगे, घर का काम कर लिए, बाहर नहीं पाणी चाहिए मन्ने। चल। बताओ मौसा, किस तरह बुलाया? बेटा, मजबूरी में बुलाया हूँ। अक्षय गुजरा पाछे ये म्हारा कोई सहारा तो सै कोनी। चलो, म्हारा तो टेम कट जाएगा, नैना का के होगा? तो इसके बारे में बात करनी थी। बताओ, के बात करनी है? बात तो याए करनी है, इसने थारे घर में ले जाओ भाई, और किते ब्याह दियो, सारी उम्र पड़ी है। किसी बात करो बाबू, मैं ना जाऊँ अपने घरां। मैं इस घर में ब्याह के आ रही हूँ, अर जै मैं याड़े तै जाऊँगी ना, तो मेरी अर्थी जावेगी, ना कि मैं। नैना, मौसा मौसी ठीक कह हैं, अर तन्नै आड़ै किसके सहारे छोड़ांगे? जिसके ब्याही थी वो ए कोनी रहा। चाल बेबे म्हारी गेल्लां, तेरा किते और ब्याह कर द्यांगे। तो फिर के होया भाभी, वो ना रहे तो, पर उसकी याद तो है मेरे धोरै। मैं उसकी यादां सहारे जी लूंगी, पर रहूंगी इसे घर में। उसके माँ बाप तो है ना, सारी उम्र अक्षय का फर्ज मैं निभाऊंगी। भाभी, मैं हाथ जोड़ूं, मन्नै मजबूर ना करो। नैना, तू भी समझ्या कर बात नै। कितने दिन या जिंदगी काट लेगी उसके बिना? लुगाई नै सहारे की जरूरत पड़्या करै। भाभी। बावली, अकेली लुगाई के तो झाड़ झाड़ बैरी हो हैं। जितने मेरी सांस चालै है, इतने तो मैं न्यूए जी लूंगी। मरे पाछी कुछ कहंदी नहीं कि इनकी सेवा कौन करेगा। कहण की बात हो है नैना, अर थोड़े दिन की चोचले हो हैं। मैं समझ सकूं तेरी बात नै। इब तू चल। जद मौसा या नाटै है, तो इब के करां, थमे बताओ। बेटा, इसका नाटण का के है? कट जाएगी उम्र इसकी। म्हारा तो न्यू भी कोनी दूसरा बेटा, उसका बैठा ल्यां इसनै। तो माँ, मेरे अलावा थारा है कौन? या ही तो बात मैं समझाऊं हूँ। बेटी, तू के सहारा बणेगी म्हारा? सहारा देणिया ही भगवान नै खोस लिया। के बोलण लाग रही है तू? बहू इस घर नै घर समझै है, अपनी जिम्मेदारी समझै है। अर बेटी, या बात कह के तन्नै म्हारा हौसला बढ़ा दिया। इब म्हारे बेटे की याद भी आवैगी ना, तो हम तेरे कान्ही देख लेंगे, कदे दुखी कोनी होवां। ठीक सै नैना, हम तो जावां हां, तू अपणे सासू ससुरा की सेवा करिए, इन्ने में तीरथ सै। बेटा, सेवा में तो कोनी कसर छोड़दी, भतेरी आच्छी है। भगवान नै गेला पड़ लिया इसका तो, उसनै कोन्या सुहाई खुश। कोई बात ना, जिस तरह भगवान राखै, रहणा पड़ेगा, अपणा सहारा तो है। या तो है ही सै। अर मौसी, ये तो करणी के लेख सै, इननै कोई कोनी टाल सकदा। ले जा तेरी भाभी नै चाह पाणी पिया बेटी। और बेटा, तेरा काम कुम ठीक चल रहा है? ठीक सै मौसा। है तेरी चाहत, तेरी जरूरत, सूनी है तुझ बिन दुनिया मेरी। किसी जगह बुला लिया तन्नै मन्नै, और कोई देख लेगा तो घरां आए ना करदा। याड़ै कोई ना देखै। और रही बात घर की, इब घर नै आणा ठीक कोन्या। क्यों? तन्नै कोनी बेरा के, अक्षय नै मरे थोड़े दिन होए हैं। कोई के सोचेगा जे किसे नै देख लिया तो? अरे तो फिर मैं दिन में थोड़ी आऊंगा, रात नै आऊंगा। रात नै कौन देखै था? अरे पागल, पहले तो माँ बाबू घेर में रहा करते, जब कोई दिक्कत ना होया करती, पर इब तो अक्षय के जाणे के बाद वो घर नै रहवै हैं, तो उनके होंदे स्वांदे क्यूकर आ जावेगा? यार, या तो वा बात होगी, जिया करदा जिब तो मन्नै सेध्या ही था, मरदा मरदा भी सेध गया वो तो मन्नै। प्रतीक, बस थोड़े दिन की बात है। पहले मैं सुहागण थी, बिना कुछ बताए आ जाया करती, पर इब मैं विधवा होगी। मन्नै घर तै बाहर पैर टेकण तै पहले 100 बारी जवाब देणे पड़े कि मैं कित जाऊँ हूँ। अर थोड़े दिन पाछै तो उन्नै आदत हो जाएगी, कौन के पूछै था। बस तू थोड़े दिन मेरी मजबूरी समझ ले। मैं तो सदा ही समझदा आया भाई, आगे भी समझ लूँगा। मन्नै एक बात बता, तेरा भाई आया था तन्नै लेण, तन्नै उनतै के कही? उनतै तो मन्नै नाट दी कि ना, मैं माँ बाबू की सेवा करूँगी अर इन धोरै रहूँगी। इनका कौन सहारा है मेरे अलावा? वो तो टला दिए क्यूकर ना क्यूकर। पर जै आगे आओगे ना, तो मेरी मजबूरी हो जाएगी, मन्नै जाणा पड़ेगा। क्यों जाओ तू? तू न्यू कह दिए अक मेरे बिना इनका कौन करेगा? ये तो मन्नै बात कह दी पागल, आगे की बात है ना। जै तू मेरी बात मान लेगा अर थोड़े दिन मेरे तै मिलणा बंद कर देगा, तो मन्नै कोई प्रॉब्लम ना होवे। देख, मिलणा बंद तो करया कोन जा, क्यों मेरे पै कोन रह्या जा, बाकी कम कर सकूँ हूँ। हाँ, कम कर दिए, इसमें भी घणा ही फर्क पड़ जावेगा। फिर बात घणी करनी पड़ेगी। ठीक है, जाऊँ मैं, माँ बाबू बाट देखते होंगे, घेर का नाम लेकर आई थी। फिर के घेर में थोड़ा काम हो यार, चली जाइए थोड़ी देर में। तन्नै बेरा, तेरे आण तै 1 घंटे पहले की खड़ी हूँ, तू आवे तो कोन टाइम पे। यार, फाटक लाग रही थी वा खरकड़ी आली, जिब लेट हो गया मैं। कोई बात ना, ध्यान रखिए अपना, हैं? जाऊँ मैं। तू भी ध्यान रखिए। चाहोगे जैसा तुम हो जाऊंगा वैसा, चाहे तो वादा ये ले लो। चाचा। हाँ भाई। ठीक सो? ठीक सा संदीप। सांझ नै कौन आ रहा था? कित? घर नै। कोई कोनी आंदा म्हारे तो। बावला है के, मन्नै लिकड़दा देख्या गेट में तै। कै बजे की बात करे तू? मैं 11 बजे खेत में तै आया था, कंप्यूटर आली ओड़ी लग गई थी, अर जब देख्या था। संदीप, तेरे न्यूए भड़का लग गया होगा। हम तो 9 बजे सो लिए थे सारे। ले। हाँ, तो कोई आओ तो हमने भी बेरा पट्टा घर में। इस हम 60-65 साल का होंगे। ले, दिखना कम हो गया, भड़का लग गया। रुक जा, रुक जा। थोड़े दिन पहले बालक भी जिक्रा करे थे। वो रामफल कोन मरया था पिछले महीने? हाँ। कईयां ने देख लिया वो। कदे वो ही तो नहीं दिखा तन्ने भी? फिर तो ताऊ वो ही था, हाइट भी उससे जितनी थी। पर एक बात समझ में नहीं आई ताऊ। ईब के रह गया? वो तो कुर्ता पजामा पहरया करदा, जो मन्ने देख्या, वो लोअर टी शर्ट पहरया था। भाई, ये भूत प्रेत आत्मा है, ये किसे लत्ते में भी दिख सके हैं, वो के इंसान है? अच्छा, या कहानी भी बन जाए के? और रात बिरात नै है ना, एकला ना आया कर। के करूं, इब जमींदारा का काम सै, वारी सवेरी तो जाना पड़ेगा। क्यों, परसों मन्ने सुनी थी, बालक भी जिक्रा कर रहे थे, कईयां ने देख्या हो। चलो, आगे ध्यान रखांगे। ठीक सै। न्यू तो देख यार, किसी किसी चीज है धरती पे। मैं थारै आ रहा हूँ, अर उन्हें बेरा भी कोनी। बेरा क्यूकर लागे था? नींद की गोली जो मिला के खवा रखी है। जिबे तो कहूँ हूँ। पर यार, मन्ने डर लागे है, कदे कोई दिक्कत ना हो जावे काल ने। दिक्कत क्या होगी? फिर भी यार, रोज रोज नींद की गोली देना भी तो ठीक बात कोनी। बूढ़ा शरीर है, के बेरा के हो जावे। के हो था, मरे ही तो गए, अर जब मर भी गए तो के धरती खाली हो है? अर वो अक्षय मर गया, बता अपना के बिगड़ गया? अपना तो के बिगड़ा था, मन्ने तो बस एक ही चीज का डर रहे, कदे तू मेरे ते दूर ना हो जावे। मैं हमेशा तेरे साथ रहना चाहूँ हूँ। इसा धरती पे कोई पैदा कोनी हो रहा जो तेरे ते मन्ने दूर कर दे, ठीक सै? अर घणे दिन दूर कोन रहूँ, तन्ने मैं लेके चलूँगा उरे ते। हाँ, मन्ने भी उसे दिन का इंतजार है जब तू मैं एक ही साथ रहेंगे। तन्ने बेरा है, सुनील है ना मेरा दोस्त, वो तू उसते मिली थी। अच्छा, क्यों यार, ठीक तो है ना वो? ठीक तो है, विनोद की छोरी भजा ल्याया वो। हैं? और उनके घर की मान गई। सही है यार, देख, काश अपने भी घर के न्यूए मान जाते। मान जाएंगे, ब्याह करे पाछे कित जाएंगे? जिब ले जाके तन्ने घर ना बिठाऊंगा, ये धक्के थोड़ी मारेंगे, और जब मारेंगे तो बाहर रह लेंगे भाई, पर मैं तेरे बिना कोन रहूँ। ठीक है, रहूँ तो मैं भी तेरे बिना कोनी, चाहे मन्ने कितने साल लाग जावे, इसे घर में गुजार दूंगी। चिंता ना कर, घणा टाइम कोन जाण दी। तेरी मुस्कुराहटें चाहत मेरी, जाए ना ये जान कहीं ना मेरी। हाय नैना, मेरे तो गाल सा चढ़्या रह सारा दिन, बेरा नी के हो रहा। न्यू हो रहा जणु सूती ही रह। माँ, इतनी गर्मी पड़े लाग रही, गर्मी की वजह तै न्यू हो रहा होगा। हाय, गर्मी के इब कै आग लागी सै। सारी उम्र काट दी हमने गर्मी में रहंदे ना। पाछली साल थोड़ी गर्मी थी, कदे नी बिजली पड़ी। अरे इब कत है ना, जमा न्यू खोपरा घूमा है मेरा जमा कसूता। तो माँ, बूढ़ा शरीर हो रहा है, के बेरा गर्मी सेध भी जावे, गर्मी की वजह तै कमजोरी आ रही हो। ये भी बेबी। और धूप में काम भी तो करो, अब घेर में जाकर न सारा दिन लागे रहो। बेरा नी है, कमजोरी म्हारे ही में बड़गी के सारी। इसा वो छोरा मरया सै, जमा हार गए हम तो कात। या ही तो मैं कहूँ माँ, आप उनने घणे याद करो हो, और बनगी जो बनगी, इब खाण पीण पे ध्यान दो, न्यू तो आप ही खत्म हो जाओगे, जितनी टेंशन लियोगे तो। ए बेटी, के करूँ, पेट पाड़ के जाम रखा था, भूल्या तो कोनी जांदा। 24 घंटे छाती पर चढ़ा रहा है, न्यू रह जा जणु ही भाव से। मुंह पाड़ के रह जाऊँ, बाट देख कर रह जाऊँ, आंदा तो कोनी। भगवान ने इसी जगह लको लिया वो, अक कदे सपने में भी ना दिखदा। माँ, हिम्मत राखो, जे आप इतना दिल कमजोर दिखाओगे तो मन्ने कितना हौसला मिला था। कोई बात ना बेटी, मैं ठीक सूं। कहूँगी तेरे बाबू ने, देखां एक बार डॉक्टर कै ले जागा मन्ने, कदे बीपी ब्यापी तै चक्कर आंदे हों। माँ, के जरूरत है डॉक्टर कै जाण की? अर डॉक्टर तो घणा बहम बणाया करै, बिना बात जो बीमारी ना भी होगी ना, वा भी बता देंगे। अर मैं न्यू कहूँ, टेंशन ना ल्यो, रोज सुबेरे सांझ जूस काढ़ के दे दिया करूँगी, मौसमी का, पपीते का, अर फेर देखियो, आप जमा ठीक हो जाओगे। इब मैं पहले तै भी ज्यादा ध्यान राख्या करूँगी थारा। अर क्याहे काम कै हाथ लगाण की जरूरत ना माँ, मैं अपणे आप कर लिया करूँगी सारा। कदे काम करो फेर। ठीक सै बेटी, काम तो के करूँ हूँ, ये डांगर ढोर का ही करूँ हूँ माड़ा मोटा, मखा बहू पावै कोनी, ना तो मैं के फली फोड़ूँ हूँ। अर मेरी बेटी भतेरी कामेरी आ री है, थोड़ा काम करे सै। ना ए माँ, इसी कुछ भी बात कोन्या, जब थारी ही सेवा ना करूँगी तो और किसकी करूँगी? अर तम बैठो, मैं सेब काट ल्याऊँ, खाण पीण पर ध्यान दियो इब। ठीक सै बेटी, तेरे बाबू ने भी दे दिए थोड़ी काट के। हाँ, दोनों हाथ ए काटूँ मैं। गर्मी में बीमार हो जाएगा वो भी, किमे थोड़ा डांगरां धोरै पड़्या रह सै दिन रात, उड़ै हो गए बीमार। बेरा नी के होगा। आए, तेरे पेपर कद तै स्टार्ट सै? एक महीना रह गया भाभी बस। इसका मतलब पढ़ाई पूरी हो जाएगी? हाँ, लास्ट सेम के एग्जाम है भी। बस तो फिर तेरे भाई तै कहूँगी आज सांझ नै तेरी खातर रिश्ता देखणा चालू कर देगा। रिश्ता? किसी बात करण लाग रही भाभी, मन्नै ना करणा ब्याह ब्यूह। के हो गया फिर? ततई ढाळ उछल के क्यों पड़े है? इब ब्याह ना करेगी, फिर बुढ़ापे में करेगी? बुढ़ापा में हो जाए, क्यूकर हो, मन्नै ब्याह ब्यूह ना करणा। क्यों ना करणा? मैं तो उरे रहूंगी थारे धोरै। बेटी तो राजा के भी ना रही है, तो प्रीति तन्नै क्यूकर राख लेंगे हम? तो भाभी दिक्कत के है? पढ़ूंगी लिखूंगी, सुथरी ढाळ किते नौकरी लाग जाऊंगी, 2 रुपये घर नै आवेंगे, के दिक्कत होगी? दिक्कत परिवार कै कोनी होती, दिक्कत समाज कै हो जा है। छोरी अपणे नै थोड़ी ना भारी हो है, दुनिया नै हो जा है। तो भाभी समाज के आपां नै खाण नै देगा? किसे तै कोई मतलब ना आपां नै, अपणा घर अपणे हिसाब चालेगा, तो ना कि समाज के हिसाब। मैं भी ब्याह करके आई होंगी, मेरे घरक्यां नै भेजी होंगी। ये तो रीति रिवाज सै, दस्तूर सै, हर माँ बाप नै अपणी बेटी का ब्याह करणा पड़े है। थोबड़ा ना बणावे। भाभी। होगी पढ़ाई पढ़ूई पूरी, अपणा ब्याह ब्यू करके अपणा घर संभाल। नैना करा था ब्याह, के देख लिया उसने? दुख ए देखण लाग रही है। छोटी सी उम्र में के के कहाणी बन गई उसके लिए। वो तो नैना की किस्मत में था, अर मैं तो न्यू कहूँ हूँ, इसा किसे की गेल्यां ना हो। तो के बेरा उसतै भूंडे करम मेरे हों, फिर तुम पछताओगे। पागल हो रही है के? के के बनने लाग रही है? सपने में ना के है बात? नैना कानी देख के ना रूह कांप जा मेरी कि के हो गया म्हारी छोरी गेल्यां। मैं नहीं चाहती प्रीति तेरी गेल्यां कुछ हो। तू दोबारा ये बात कह ना दिए, मैं मारूं गाल के ऊपर। जब ए तो नाटण लाग रही हूँ मैं कि मेरा जी ना करता ब्याह ब्यू कराण का। मैं थारे धोरै रहूंगी, किते भी ना जाऊं थारे तै दूर। प्रीति, बच्चां ढाळा जिद ना करया कर, मान जा। लाडा, हम तो तेरे भले की कहवां हां। ठीक सै भाभी, मर्जी थारी चालेगी, मेरी थोड़ी चालेगी। सरकारी नौकरी आळा बटेऊ देखांगे। जा एक बार चाय धर के आ गैस पे सुना। नैना ए। हाँ माँ। बेटी, हम मुंहकाण जा के आवां हां। अर पाछै तै दाऊं रहिए, डांगरां नै संभालिए, पाणी पूणी प्याइए उन्नै। इस बात की चिंता ना करो माँ थम, मैं डांगर ढोरां नै अपणे आप संभाल आऊंगी, थम बस आराम तै जाओ। वो तो संभाल लेगी बेटी, वा लांडी भैंस है, उसका ध्यान रखिए, हाथ में डंडा ले लिए, मारणी है वा। वो तो ठीक है बाबू, मैं अपणे आप संभाल लूंगी, बस थम पाणी की बोतल ले जाइयो, गर्मी घणी हो रही है, कदे माँ नै चक्कर ना आ जावे, माँ की तबीयत तो ऊं भी खराब रहवे है। बेटी, हम पिकअप में जावांगे और 20-25 जणे हैं, वो पीवेंगे तो पी लेंगे। फेर भी बाबू, भीड़ हो जावेगी, भीड़ में तो और घणी गर्मी लाग्या करे। अपणा घर तै ही ले जियो माँ पाणी, दिक्कत भी ना होवेगी। देख ले बहू कितनी चिंता करे है। चिंता तो शुरू तै ही करे है या, अर इब इतने घर में नहीं बड़ लेंगे ना उल्टे, इतने न्यू भड़क रहेगी इसकै कि मेरे माँ बाबू आए कोन्या। ठीक है माँ, चून तो मैं बाद में पीस दूंगी, पहले कुछ खा पी के चले जाइयो। आ जाओ, मैं किमे बना दूं। आए, तू चाह पी थी वे, आगे खा लें, काज सै उनके। तू बणा बणू किमे ना, हम जावां, बाट देखां सारे गाड़ी में बैठे। तो माँ जूस पी जाइयो, मैं ही बना दूं जो माँ। घणा टाइम लागेगा बेटी, तू पी लिए जूस और रोटी पाणी खा लिए टाइम तै, ठीक सै? माँ, 2 मिनट लागेगी, न्यू क्यों करो हो? ना बेटी, जाण दे मन्नै, फिर और घणी गर्मी हो जाएगी, सीळा सीळा जा आवांगे। ठीक। चल। अच्छा, ये बता के जाओगी, के करे थी भीतर? मैंने के करया है? मैं तो बस मजाक करूँ थी। भाभी, चाचा कित जा रहे हैं? संदीप, वो तो मुकान जा रहे हैं। चाची? वो दोनों ही मुकान जा रहे हैं। के बात संदीप, किमे काम था के? काम तो था भाभी। तो मन्ने बता दे। उन्हें तो घणा जरूरी था। यो कौन है? यो तेरे भाई का दोस्त है, वो आज हाल चाल पूछण आ गया था। कदे पहली तो कोनी देख्या था भाभी। पहले तो आए कोनी, इब उनके जाने के बाद ये भी न्यू सोचे है कि भाई घर में बेरा ले लेना चाहिए। चलो ठीक सै, किस टाइम से आओगे? सांझ ते आओगे वो तो, फिर आ जाइए। सांझ ने चक्कर मारूंगा। ठीक है। कौन था यो? पड़ोस में ही तो था, आ जावे कई बारी हाल चाल पूछण। फिर इसने देख लिए, किमे दिक्कत होगी तो? किमे दिक्कत ना है, इसकी कौन सुणे था? वो भी घर ते फालतू है यो। तू टेंशन ना लेवे, मैं हूँ ना, अपने आप संभाल लूँगी। फिर भी यार, जो तेरे सासू और ससुरा आगे बताओगा तो रियो। मन्ने इतना भरोसा बना रख्या उनके मन में मेरे खातर कि जे कोई मेरी बुराई खुद ते भी करेगा ना आके, फिर भी उन्हें कहूँगी ना, म्हारी बहू इसी कोन्या। आ जा तो, मैगी खावांगे। आजा। के बात, कुछ घणी नींद आवे के? होया ना है सिर में आराम? नींद नींद कोनी आंदी, बस मजा आ रहा है। सही है, इतनी दूर ते बस मालिश करवाण आवे, इतनी दूर ते हैं? ना, आऊँ तेरे ते मिलण हूँ। फिर मालिश करवाण लग जाओ, है ना? काम कर दे, कोई कोन्या होगी इब मालिश इसकी। माँ। के माँ? के माँ? बाजा कड़ा है, पकड़ इसने। कित जावा? किसका है तू? चुप, चाल आड़े बैठ जा, पुलिस बुला रखी है हमने। भाजे कित गा? तुम तो सांझ ने आण आले थे माँ। अच्छा, जब सांझ ने आंदे हम, तो तेरे काले करतूतां का बेरा क्यूकर लाग्या रे? वो तो शुक्र है संदीप ने फोन करके बता दी, अक थारे घर में के चाल रहा है। चाचा। हाँ भाई संदीप। उस दिन तो तन्ने मेरी बात पे यकीन कोनी करया था। क्या हो गया? जो छोरा की कहूँ था मैं रात ने। हैं? पर रात ने सबूत दे दूँ तो। सबूत मतलब? हाँ, तेरी आंखें दिखा दूँ तेरे घर ने। मेरे घर ने? हाँ, मैं गया था तेरे धोरे। भाई, या छोटी बात कोनी, मेरे घर की इज्जत का सवाल है, तू झूठ तो नहीं बोला है? न्यू करिए, जब मैं झूठ बोलूँ ना, गांव का चुराहे के बीच में मेरी नाड़ तार दिए। इब भी घर ने है के वो? जमा, मैं तेरा गेट का आगे खड़ा होके बात करने लग रहा हूँ तेरे के लिए। अच्छा। जितना तकाजा हो ना, उतना तकाजा जता के पकड़ ले उसने। ठीक सै भाई, आवां हम। आ जा तो। वो माँ, मन्ने माफ कर दे। के माफ कर दे? जब तन्ने खसम ए चाहिए था, तो मैं घालूं नहीं थी तन्ने। तेरी रांड काटूं थी ना, के म्हारी बदनामी कोनी होवेगी। जब तो हाथ जोड़ के तू शरीफ बनगी, या सेवा करे के म्हारी? ये संस्कार दिए थे तेरी माँ ने? तू तो प्रतीक सै ना, हैं? तू जाणै इसने? जाणू हूँ। ऐ, तेरे ते के कही थी मैंने? हैं? के कही थी? ब्याह पाछे इस छोरा ने भूल जाइए, लेकिन तने के करया? अपने भाई की बदनामी करवा दी। तो भाई, हम दोनों ना रह सकते एक दूसरे बिना। मन्ने तेरे तै बताई तो थी कि मेरे इससे गेल ब्याह करवा दे, तू भी तो ना मान्या। मन्ने नू बेरा होंदा ना, मैं तन्ने होंदी ने जहर दे देंदा। मन्ने तेरे ते कही थी, इन्हें नींद की गोली और फालतू दे दे, कट जा रहने दे। वो अक्षय तो हटा दिया अपन बीच में, ये रह गई। अक्षय? के मतलब है? अक्षय तो हमने मरवा है। हमने मरवा के मेरा बेटा, है ना? और के कर दे, मेरे प्यार का दुश्मन बन रहा था वो। तो तू जब ले जांदा इसने, मेरा छोरा बदनाम करना जरूरी था के? भजा लेंदे इनके घर ते। डिम्पल, सारी गलती थारी है, थमने म्हारे ती सच्चाई कोनी बताई। इसा गंदा बालक ने तो काट के दाब दे, जरूरी पथे करने थे के तने इसके? फिर भी ले जाऊंगा मैं इसने। तू कित ले जागा? बैठा रह, पुलिस धोरे फोन कर राख्या है। आन लाग रही है। मेरा बेटा आ जाएगा क्या इब उल्टा? हम तो अनाथ कर दिया इसने माणस खाणी ने। माँ, मेरे तै गलती हो गई। गलती होगी, माँ ना कहवै इस गंदी जबान तै, माँ ना कहवै मन्नै। मैं तो बस थमने नींद की गोली दिया करती, और उस तै भी मन्नै सदा उम्र नींद की गोली दी है, और बाकी मेरा कोई दोष कोन्या। तेरा दोष कोन्या? बैठ जा। करड़ा करड़ा ना लखावै। मेरा बेटा एक्सीडेंट होया है और तू न्यू कह मेरा दोष कोनी। मौसा, सारी गलती मेरी है। मैं हाथ जोड़ के गलती मानूं, माफ कर दियो। मन्नै कोनी बेरा था मेरी भाण ये रंग दिखावैगी। चल, इन दोनों ने थाने में छोड़ के आवांगे। मन्नै माफ कर दो। खूनी हो तम, खूनी। आगे ना हो ले। और आज तै मेरी ओड़ की तू मर गई और तेरी ओड़ का मैं। भाई। ले।